त सब झन ला सेवा जोहार संगवारी हो। जैसे कि आप मन जानत हो कि मैं अभी अपन माँ घर गे रहेंव, त उहाँ छोटे जगह हावे, तेमा ओमन कुछ-कुछ सब्जी ऐसे बोए रथे। अभी बोए हे, जेमन जगे नहीं हे, कुछ मन अइसने जे पिछले साल के बीज मन झड़े रथे, तिही म जग गे रथे। त उहाँ सबसे ज्यादा आप मन ला भी देखे ल मिलही जरी, जो कि बहुत, बहुत चिकट रहिस संगवारी हो। मैं गे रहेंव तब से मसूर, जरी अइसने खात रहेंव, काबर सबसे ज्यादा मोला उही ही अच्छा लागत रहिस हे। अउ आप मन मौसम ला देख सकत हो, कतना हाल बेहाल कर दे रहिस हे। एक ठन कपड़ा तको नहीं सुखात रहिस वइसने। अउ ये मैं ह गे हंव मस्त टुभुक टुभुक, अउ कोशिश करत हंव कि मस्त पलट जांव, लेकिन भाई मन अतना हंसात हे कि पलटे के हिम्मते नहीं होइस हे। ओकर बाद मैं आप मन ला दिखात हंव पटवा भाजी, ना जाने वीडियो काबर अटक गे, मोर किस्मते गए गा। ओकर बाद ए दे थोड़ा बहुत कुछ-कुछ दिखत हे आप मन ला, ओदे नारियल के पेड़ हरे। ओकर बाद चलो आप मन ला तेज से दिखात हंव, एखर लिए मोर टुबुक टुबुक आगे जाना बहुत जरूरी हे। ओकर बाद भी मैं नाकामयाब हो गेंव, काबर ओमन ह रहिस सामने। अउ ये दो चार हल्दी के पेड़ हे, दो झन आदमी बर बहुत हरे। अउ एती कुछ नार बियार दिखही आप मन ला, जे हरे कुम्हड़ा, मखना, कद्दू, आप मन जो कहना चाहो कही सकत हो। अउ न जाने मोर काबर मन करिस हे कि मैं इसने दरवाजा खोल के ओती भैंसी हावे तेला देखों कहिके। अब मन करिस त देख लेंव। ओकर बाद फिर मोर मन नी भरिस त भाई ल कहेंव कि सामने जा कैमरा ल दे। अब मैं दरवाजा ल खोल के आहूँ, ओमन सामने में रही हो तो हंसी नहीं आए, ऐसे हो ही नहीं सके। अउ ये हरे पपीता के पेड़ जो कि एको घाव नहीं फरे हे, तभो खींचे के मन करिस त खींच दिस। अउ ये दे मोर रैंप वॉक चालू हो गे। अइसने वीडियो बर सब्सक्राइब जरूर करो संगवारी हो। जय जोहार।